मारा मुझे खबर आ कि तू मुमा जान छड़ान थी चाही, पर जैसी जान जेरो आ न, जैसी जान जिन्न मां तुझी जिंद नथी आजाद थी सके। छो तो जान जिन्न थे जिन्न, जेने पोया पंदो न के मारिंदो आ खारिंदो आ, तू तो सही सलामत जा बीची आई। तू मरंदे जानू, पोइ तो मां आजाद आया न। तो के मारे पो मरंदसो, बाकी ई मरण वारो मां बि न आहियां। हाँ मारा, तुझी जान हिकिड़ी शर्त आजाद थी सके थी, जो तू कम कयो त तो सा मुझे वायदो तो तलाक दी। ऐं हमेशा हमेशा ला तू मुंहिंमां आजाद थी वे। छा पई सोची? छा तो आजादी न घुर्जे? जानू, जेकर तोमा जान आजाद करण लाइ शर्त में मूंखे ज़हर जो प्यालो भी मिलियो न, तो मां वो पी वेंदसि। हाँ, यही मुझे शर्त आ, ज़हर जो प्यालो। पर तोखे पियणो न पवंदो, कंहिं ॿिए खे पियारणो आहे। कंहिं ॿिए खे? जे तूं वॾे बहाल खान खे ज़हर ॾेई मारे सघीं थी त। छा जानू, तू रेस खे माराइण थो चाहीं? छिकी छो थी पई? तोखे ई बहाल खान जा कहिड़ी हमदर्दी आ? पर तुंहिंजी रेस सां कहिड़ी दुश्मनी आ? मुंहिंजा कुझु कम अहिड़ा कयल आहिनि जो राज खुली पियो न त मूंखे तड़पाए मारींदा, पाणी बि कोन पियारींदा। रेस खे ज़हर ॾियण खां सुठो आहे त मां तोखे ज़हर ॾेई जान छॾायां। वो दे न ज़हर, जंहिं ॾींहुं मूं महसूस कयो न मूंखे ज़हर ॾिनो वियो आहे, पहिरीं गोली तो हलंदुसि। उन खां पोइ आउं पंहिंजे पाण खे शहर खणाए वेंदुसि। पोइ भले तूं मूंखे मारे छॾिजां। हाणे बात घणो न आहिनि, सोचे वठ। मज़ाक कोन थो कयां। मारा अहिड़ो मौक़ो ॿीहर आज़ाद थियण जे लाइ तोखे कोन मिलंदो। रईस जो मौत तुंहिंजी आज़ादी आ, जे एतबार नथो अचई न त तूं भले भले साईं तूं मुंहिंजो हथ रखरा। मोला दादा, मासा त हबीब जो किथां बि को ॾस पतो कोन थो मिले। मूंखे त खौफ़ आहे किथे उनखे रब वारा खंबे खणी त कोन विया। मासात को कुकड़े बचो तो कोन हो, जंहिंजी मुंडी मरोड़े खंबे खीसे में विझी खणी विया ऐं कंहिं चुचट बि कान ॿुधो। मोला दादा, तुंहिंजे दिल ऐं दिमाग़ ते 24 कलाक रुगो अरबेली समायल आहे। अरबेली। हाँ दा, उहा त आहे। इन में कूड़ कहिड़ो? तॾहिं त मां तोखे चवां थो त तुंहिंजी सोच हाणे कम कान थी करे। जेको कुझु बि करणो पवंदो न, उहो मूंखे करणो पवंदो। मूंखे तो छा कयो आहे अदा? छा कयो अथई मूं लाइ? घणा ॾींहं गुज़री विया आहिनि जो तूं अरबेली जो ॾस पतो बि हथ न करे सघियो आहीं। अरबेली अरबेली अरबेली, हण गोली अरबेलीअ खे। अदा, अरबेली जे बारे में मां हिकु लफ़्ज़ बि ॿुधणु नथो चाहियां। जेकॾहिं तोखे कुझु चवणो आहे न, मूंखे चओ। जेकॾहिं गोली हणी अथई न त मूंखे हणी कढ। बाक़ी अरबेली जे बारे में कुझु चई न त मां पंहिंजो पाण खे मारे छॾींदुसि। इहो मज़ाक न आहे अदा, मां सच तो चवां। जेकॾहिं मूं पंहिंजो पाण खे मारे विधो न, पोइ तूं पछताईंदे त ही मूं छा कयो। मुंहिंजा भाउ, मां अरबेलीअ खे कुझु कोन थो चवां।
पर मां छा कयां? मां मासात जे दुख में हुयुसि, उन करे चई वेठुसि। अता जॾहिं बि तूं परेशान हुजी न, जे तोखे कावड़ अचे न, मूंखे धक्कानी कढंदो कर। बाक़ी अल्लाह न कंदो, अल्लाह न कंदो मोला दादा, जो अहिड़ो वक़्तु अचे ऐं मां तो ते हथ खणा, पर इन खां पहिरियां त बापा जा ही हथ पाण कपे छॾींदुसि, पर तो ते हथ कोन खणंदुसि। तुंहिंजो इहो पिटको तोखे वधीक सूरन में विझंदो। खुश जिंदगी गुज़ार, जी तुंहिंजा ॿाहिरि चवनि था तीअं तूं कर। अॻियूं ॻाल्हियूं सभु विसारे छॾ ऐं नए सिर जिंदगी गुज़ारण जी कोशिश कर। मूं बि इहो ई सोचियो हो त रुस्तम जे मरण खां पोइ मां पंहिंजी ज़िंदगीअ जो रुख ई मोड़े छॾींदसि, पर हाणे जॾहिं रुस्तम जी निशानी मुंहिंजी कुख में पली रही आहे, मां रुस्तम जी यादुनि खे कीअं थी विसारे सघां? उन्हनि कहिड़ो तोखे हिंदोरनि में विहारे लोॾा ॾिना हुआ जो उन्हनि जी यादुनि खे तूं विसारे नथी सघीं? मूंसां जेको बि थियो उन में मुंहिंजूं ग़लतियूं हुयूं। मूं कॾहिं बि पंहिंजे मुड़ुस सां प्यार कयो ई न, त पोइ हू मूंखे कीअं कुर्ब ॾिया? ऐं जॾहिं तुंहिंजो उन्हनि सां प्यार ई कोन हो त पोइ इहो पिटको छाजो? हा, मुंहिंजो रुस्तम सां कुर्ब हुयो या न, उनखे तूं छॾे ॾे। मुंहिंजे मथां हिकिड़ी महिरबानी कर, मूंखे अदावारनि खां मोकल वठी ॾे त मां हितां हली वञा। मरंदीअ जेकर इहा ॻाल्हि ॿीहर वली जे साम्हूं कयई न, कोन छॾींदई, मारे छॾींदई। वापसि त मां ज़रूर वेंदसि, पोइ तव्हां कुर्ब सां छॾियो या मां हितां चोरी हली वञा। हा, तूं घर खां ॿाहिरि पैर त रखी ॾेखार। हाय हबीबा, ॿुधाए, जेसी ताईं तूं कुझु बि नथो ॿुधाई न, त मां तोखे न छॾींदुसि। जेकॾहिं नथो ॿुधाई न, त तुंहिंजी हाणे हिते का बि ज़रूरत न आहे। बोल कलमो। रबू न, कुझु अकुल खां कम वठ। ही वलीदाद जी कमज़ोरी आहे। जेसी ताईं ही ज़िंदा आहे, बाक़ी जेकॾहिं तो हिनखे मारे छॾियो न, त वलीदाद आज़ाद थी वेंदो। ऐं जेकॾहिं ही कैद हूंदो त असां वलीदाद सां कंहिं बि वक़्तु सौदो करे सघूं था। जबल, हिननि खे जॾहिं ॾिसां थो न, त सौट जो चहिरो रत में लाल नज़र अचे थो, ऐं सौट दौड़ करे मूंखे पलांद लाइ चए थो। हिन खे मारण सां पलांद पूरो कोन थींदो। रुस्तम जे पलांद में वलीदाद खे लेटाइणो आहे। वलीदाद जो मौत ॾिसी ही पाण ई मरी वेंदा। हबीबा, ये हथियार हेठ करे तोखे कुझु ॾींहंनि जी ज़िंदगी बख़्श कई आहे, पर इहो कॾहिं बि न सोचजांइ त मां तोखे ईअं छॾे ॾींदुसि।
पुट मां दर दर रुली हाणे थकिजी पई आहियां। ॾुखनि सूरनि मूंखे हाणे साणो करे छॾियो आहे। हाणे मूंखे पंहिंजो ॻोठ छॾे अच। अम्मा हुते ख़ाली घर खाइण लाइ ईंदा, हिते कुझु ज़माने जूं परेशानियूं ऐं कुझु पेट जूं परेशानियूं, तॾहिं बि वक़्तु गुज़रे पियो। वापसि हलियासीं त हुते बाबा ऐं अदी जूं यादगिरियूं या फाड़े छॾींदियूं। अम्मा पंहिंजे कखनि में हिकु राति बि क़यामत जहिड़ी गुज़रंदी। अम्मा हिते त ओड़ो ई वक़्तु पियो गुज़रे, उते वरी बि कोई पंहिंजो दिलासो ॾियण लाइ त ईंदो। पंहिंजो बाक़ी कहिड़ो बचो आहे अम्मा? जेकी हुआ उहे सभु कुसिजी विया। ज़ालिमनि उन्हनि खे न बख़्श कयो। हाणे त सिर्फ़ु तुंहिंजे सहारे ज़िंदगी कटिजे पई। तूं इहा त जांच कर त तुंहिंजो चाचो ज़िंदा आहे या शेर ख़ान असां उनखे बि मारे छॾियऊं। अम्मा चाचा जो त को ॾिस पतो कोन थो पए। इहा ख़बर कोन थी पए त चाचा पुलिस वटि आहे या बावल खान वटि क़ैद आहे, या उतां बि चाचा जे सिर जो सौदो थी वियो। न चाचा जी ख़बर पइजी सघी, न जबल जी, न वरी शेर खान जी ख़बर थी पए। तो चयो त शेर खान मरी चुको आहे। अम्मा उहा त मां ॿियनि जे वात जी ॻाल्हि ॿुधी। लाश त अञा पुलिस खे बि हथु कोन आयो आहे शेर खान जो। न ई बहावल खान जे माण्हुनि खे हथु आयो आहे। इहो त रब ई ॼाणे थो त शेर खान जो छा थियो। मौला गफ़ूर रहीम ज़िंदगी बख़्शे ॾींदुसि। अलाह कंदो त इहो सभु कूड़ हूंदो। अलाह कंदो अम्मा, जेकॾहिं ज़िंदा हूंदो न त असांखे शेर खान ज़रूरु ॻोल्हे लहंदो। राणी मुंहिंजी तबीयत तेज़ आहे, पर पोइ बि मां तोखे हद खां वधीक चाहींदो आहियां। जेकॾहिं तूं मूंखे चाहीं आहे न त ईअं शक मुंहिंजे मथां न करीं। चरी शक त प्यार जी निशानी आहे, जंहिंसां माण्हू हद खां वधीक मोहबत कंदो आहे। उन जे जुदा थियण जो शक त रहंदो न। रुस्तम न ॼाण तूं मूंखे अलाए कॾहिं सम्झंदे। मूं त तोखे सम्झी वरितो आहे राणी, पर तूं मूंखे कान थी सम्झी। ऐं तूं मूंखे तॾहिं सम्झंदीअ जॾहिं मां मरी वेंदुसि। रुस्तम तुंहिंजे लाश जे मथां मातम करण जो हक़ बि मूंखां खसे वियो आहे। मां त दिलि खोले करे रोई बि नथी सघां। मां त दिलि खोले रोई बि नथी सघां। हाँ तो पोइ छा सोचो थई मारिया? जानू करण लाइ त मां घणो कुझु कयां, पर मूंखे तुंहिंजी ज़बान जे मथां एतबार नाहे। तो पोइ तूं भले साईं मथां मूंखे हथ रख रहा न। जंहिंजी ज़बान मथां एतबार न हुजे उनखे कसम ॾियण जी। बस हाणे बस घणी सियाणी न थी, हाणे ॾाढो कई न पूरो। हाँ पूरो कसम खणंदुमि, वॾी का निभागी रहना तूं। भले साईं जे मथां हथ रखण खां पोइ तो ॾाइण खे एतबार न ईंदो। ठीकु आहे जानू, कसम खणी तूं मूंखे एतबार ॾे। मां राति ताईं सोचे वठ, कसम खणण खां पोइ बि तो कम न कयो न त तुंहिंजी ज़िंदगी ज़हर करे छॾींदो। जन त तोखे हिकिड़ो कमु चयुमि, तूं उहो कमु बि नथी करे सघीं। भली राणी नथी मञे त मां छा कयां? कुझु बि कर, कीअं बि कर, इहो ॿार किराए छॾ। जेकॾहिं राणी तोखां नथी मुड़े न त पोइ मां पाण रखांसि तो निड़ीअ ते लत। न वली न, ज़ोर ज़बरदस्ती कयई न त राणी पंहिंजो पाण खे मारे छॾींदी। मरी पई न, ॾुख कोन थींदो।
उन जे मुड़ुस खे मारण खां पोइ पंहिंजी भेण खे मारींदो न त सॼे ॻोठ वारा पाण खे थुकूं हणंदा। छा चवंदा? हा, तूं वलीदात वारा एॾा ज़ालिम आहिनि जो पंहिंजी भेण खे बि मारे छॾियऊं। तूं छा थी चवण चाहीं? हा, त असां पंहिंजे दुश्मन जे ॿार खे झोलीअ में खणी खेॾारींदासीं, वॾो कंदासीं? इहो कॾहिं बि न थींदो जनत, कॾहिं बि न थींदो। खणी मां त मुड़ी वञा, पर जेकॾहिं इहा ख़बर मौलादाद खे पई न त राणी ज़िद थी करे त बंदूक खणी वञी राणीअ खे ठोकींदो। इन्हीअ करे जनत मां तोखे चवां थो त वञी राणीअ खे सम्झाए त ज़िद तां मुड़ी वञे। छोरी ज़िद्दी आहे, आख़िर तव्हांजी भेण आहे, मरंदी मरी वेंदी पर ज़िद तां न लहंदी। ओए कयांसि तो अॼु ई वञी पूरो, ॾिसां त ज़िद तां कीअं नथी लहे। न वली न, तूं तकड़ न कर, मुंहिंजी ॻाल्हि ॿुध। जेकॾहिं कमु सिधी आंगुर सां थी वञे त पोइ टेड़ी आंगुर करण जो कहिड़ो फ़ाइदो? होॾां चवीं थी त ज़िद तां नथी लहे, वरी चवीं थी त कमु सिधी आंगुर सां थी वेंदो। तो मुंहिंजी ॻाल्हि न सम्झी। तूं हाणे ईअं कर जो गिल आड़े खे छॾ, मूंखे रुॻो इहो सम्झाए त राणीअ खे कीअं मञाईंदी आहे। राणी कॾहिं बि न मञींदी, तंहिं करे आउं चवां थी त मूंखे इजाज़त ॾे त शहर वञी कंहिं डॉक्टर या हकीम सां मिलां, ख़ाका या गोरियूं वठी अचां जेके राणी खे खाधे में मिलाए ॾियां। पोइ जहिड़े जी त का ज़रूरत ई कान्हे, कमु पाणे थी वेंदो। ॿ मुंहुं मथो पिटींदी पोइ पाणे ठीक थी वेंदी। मूंखे हाणे हितां निकिरणो ई पवंदो, न त ही मूंखे चेहरो छॾींदा न मुंहिंजे ॿार खे। मारिया, जल्दी चांहि खणी अचो न, चांहि तयार नाहे थी छा? अचां थी अचां। जेकॾहिं बहावल ज़हर सां मरी थो वञे त छा हुनजे खून जो इल्ज़ाम मूं मथां कोन लॻंदो? किथे ईअं त नाहे जो जानू पंहिंजो कसम सचो करे? मूंखे पाण त छॾे ॾींदो, पर बहावल जे खून जे केस में मूंखे फासाए विझंदो। हा, जानू वॾो कमीनो इंसान आहे। जानू मां मुंहिंजी जान ॾाढी ॾुखी आज़ादु थींदी, रेस खे बि माराईंदो ऐं वरी मूंखे बि। मारिया, अचां थी अचां साईं। मारिया, छा थी ॾिसे? वन पंहिंजो कमकार कर।